चुगली करे वाला हिरन। छोटू हिरन के एने के बात ओने लगावे के बहुत शौक रहे। एक दिन उ लोमड़ी और लोमड़ी के बच्चा में होत बातचीत सुनलस। बेटा तू पहाड़ी पे मत जाइल कर, हम कितना बार तहरा से मना कईनी, तहरा पता नइखे कि वहाँ पे खतरनाक लोमड़ी रहेले। कौनो दिन ओकर तहरा पे नजर पड़ गई तो उ तहरा के जिंदा न छोड़ी। मम्मी ऐसन बात आज हम वहाँ पे पापा के लेके जाएं, पापा ओकरा के मार दी हैं और तब हम रोजाना वहाँ पे जा सकम। बेटा वो बहुत खतरनाक है, तहार पापा के ओकरा से सामना हो चुकल बा, वो उनका के भी खूब मरले रहे। फिर तहार पापा ओकरा से माफी मंगले, तब जाके वो उनकर जान छोड़ले रहे। काऊ इतना खतरनाक है? तो ठीक बा मम्मी, हम आज के बाद कबो पहाड़ी पे ना जाएं। सुन के लोमड़ी खुश हो गई। हिरन सब बात सुन लेलस। उ सोचलस कि ई बात सबके पता चले के चाहिए। उ वहाँ से निकलल और एक एक करके उस सब जानवरन में ई बात फैला देलस कि लोमड़ी के पति एगो लोमड़ी से पिट के आइल बा। लोमड़ी के पति जब जंगल में घूमत रहे तब हर जानवर ओकर मजाक बनावत रहे और यह कहत रहे कि वो एगो लोमड़ी से पिट के आइल बा। इहे बात सबके मुंह से सुन के ओकरा गुस्सा आ गइल और वो अपन गुफा में पहुँच के लोमड़ी पे बरसे लागल। तू हिरन से कहले कि हम कौनो लोमड़ी से पिटा के आइल बानी और यह बात तू पूरा जंगल में फैला दिले बा, तू ऐसन काहे कहले? सुन के लोमड़ी ओकरा के सब बात बतौलस और कहलस उ सिर्फ हमनी के बच्चा के डरावे खातिर कह देले रही और उ मान भी गइल। हमरा नइखे पता कि हिरन ये बात कब सुनलस। ई सुन के लोमड़ी के पति हिरन के लगे गइल और ओकरा से कहलस, हमार बीवी खाली ये बात अपना बच्चा के डरावे खातिर कहले रहे और तू ये अफवाह के पूरा जंगल में फैला दिले। अब जो और जाके इस सच्चाई सबके बताओ कि हम कौनो लोमड़ी से पिटा के नहीं खियाल। सुन के हिरन डरा गइल और फिर सब जानवरन में उ ये बात फैला देलस कि उ सिर्फ एगो अफवाह रहे। फिर उ थका हारा लोमड़ी के पति के लगे आइल तो उ ओकरा के माफ कर देलस। लेकिन ओकर ई आदत अभी भी छूटल ना रहे। एक दिन शेर खान आपन जगह पे आराम करत रहे, तभी ओकरा लगे दूसरा जंगल के एगो राजा शेरू आइल। दोनों शेरन के एक साथ देख के हिरन छुप के ओकनी के बात सुने लागल। तू हमारी जंगल में कैसे? हम तोहरा तरफ अपन दोस्ती के हाथ बढ़ावे आइल बानी। दोस्ती के हाथ हमरा तरफ कहे के का चाहता रहे? शेर खान, तोहर जंगल कितना बड़ा बा और हमार कितना छोटा। हमके पता बा कि तोहके संभाले में कितना तकलीफ होत होई। ऐसन कुछ नहीं खे, हम अपन जंगल के बढ़िया से संभाल रहल बानी, केहू के हमरा से कौनो तकलीफ नहीं खे। देखा, हम तो तोहर भले के ही बात कर रहल बानी। तू हमार और अपन जंगल के एक करला, हम दोनों मिल के जंगल पर राज करल जाई। ई कह के उ मन में सोचे लागल, बस एक बारी हाँ कर दे, फिर एकरा जानवरन के साथ मिलके एकरे के मरवा देहब और फिर दोनों जंगल पे हमरे ही राज होई। हमके ही मंजूर नहीं खे, तू जा सकेला। तू बुढ़ा गइल बारा शेर खान, अगर कोनो मुसीबत आ गइल तो तू कैसे ही जंगल के बचेबा? ई सुन के शेर खान के गुस्सा आ गइल। लागत हमके तोहके दिखावे के पड़ी कि हमें दम बा कि ना। ना रुक जा, अभी तो हम जा रहल बानी, लेकिन कुछ ही दिन के बाद हमार भाई जंगल आ रहल बा। वो तोहरा से बहुत ज्यादा शक्तिशाली बा। अगला बार हम ओकरे साथ आइब। लागत तोहके अपन जान प्यारी नहीं खे। अरे तू हमके मार दे बा, फिर भी वो जरूर एजा आई और तहार जंगल के कितना जानवरन के वो मार दीही। ई सुन के शेर खान जोर जोर से हंसे लागल। ये पर शेरू चौंक पड़ल और कहलस, का भइल, तू ऐसे काहे हंस रहल बाड़ा? हमरो एगो भाई बा जोन पास के ही जंगल में राज करेला, हमरा से ज्यादा जवान और ताकतवर बा। हम ओकरे के बुला ले बतानी, लेकिन वही जंगल में आई तो ओकरा भी तो शिकार की जरूरत पड़ी। तब का भइल, तहार भी भाई आई तब बेवजह हमरा जंगल के जानवर के मरबे करी। ऐसे अच्छा हम अपन भाई के बुला ले बतानी और रोजाना 3 गो जानवर के शिकार करेला। यहाँ भी ऐसा न करी। अब हम तोहके मार दे रहल बानी, जब तक तहार भाई आई उससे पहले हमार भाई एजा आ चुकल रही।
अरे नौ शेर खान, हम तो तारा के ऐसा ही डरावे के खातिर कहत रहली हाँ। हमर कोनो भाई भाई नहीं खे, हम जा रहल बानी। कह के ऊ वहाँ से भाग गई। रोजाना 3 जानवरन के शिकार, ई बात त सब जानवरन के बतावे के पड़ी। कह के हिरन वहाँ से भागल और वो ये बात पूरा जंगल में फैलावे शुरू कर देलस। ऊ जानवरन के लगे जात रहे और सबके इहे बतावत रहे। शेर खान अपन भाई के जंगल में बुलावे वाला बा। अभी दोनों भाई मिलके रोजाना 3 जानवरन के शिकार करिहन सा और कुछ ही महीना में जंगल खत्म हो जाई। अब जानवरन के दिल में डर पैदा हो गई और सब जानवर जंगल के खाली करके जाए लगलन सा। शाम होखत होखत जंगल एकदम खाली हो गई। शाम के जब शेर खान सैर के निकलल तो ओकरा कौनो जानवर नजर न आइल। तालाब के लगे भी दूर दूर तक कौनो जानवर न रहे। अब ओकरा चिंता होखे लागल। कहीं शेरू सच में अपन भाई के बुला के जानवरन पर हमला तो ना कैलास? सब कहाँ चल गईले सन? कह के ऊ रास्ता के तरफ भागल जौन के जंगल के बाहर के तरफ जात रहे। उहवा ओकरा सब जानवर जंगल से बाहर जात नजर आइलसन। शेर खान सबके सामने जाके खड़ा हो गईल और ओकरा के देख के सब आपन आपन जगह रुक गईलसन। का हो गईल बतारा सब कोई के? कहाँ जा रहल बारा जंगल के छोड़ के? थोड़ी देर तक कोई कुछो न बोललस, लेकिन तब रामू हाथी हिम्मत करके कहलस, यहाँ रुक के अपन मौत के इंतजार करे से अच्छा बा कि हमने के यहाँ से चल जाएं। मौत के इंतजार? तू लोग का कहेगा चाहता रहा? हमके पता चल गईल बा कि तू अपन भाई के भी यह जंगल में बुलावे वाला बाड़ा, जे कि रोजाना 3 जानवर के खा के अपन भूख शांत करेला। जब वो एजा आई त जाहिर बा कि हमनिये में से रोजाना 3 गो जानवर कम होई। तो एजा के रुकल चाही? हाँ, तारा लोग से के कह देलस? ऐसा ने जा कुछ नहीं के होके वाला। हमने कई सब छोटू हिरन बतावला सा। ई सुन के शेर खान के गुस्सा आ गईल और ऊ गरज के कहलस, छोटू हिरन कहाँ बाड़े तू? हमरा सामने आओ। ई सुन के छोटू हिरन डरा गईल। ऊ जानवरन के पीछे छुपल रहे। ऊ कांपत कांपत सामने आइल। जी शेर खान। तू ये अफवाह काहे फैलौले? बताओ, एकरा पीछे का वजह बा? हम आपके कहत सुन ले रही। आप शेरू से कहत रही कि आप अपन भाई के जंगल में बुलावे वाला बानी, फिर रोजाना 3 जानवरन के शिकार कईल करम। बुड़बक, और तू ई ना सुन ले कि शेरू का कहत रहल? हाँ, वो अपन भाई के बुला के जंगल पर हमला करे के कहत रहल हा। यही से ओकरा के डरावे खातिर हम ऐसन बोल देहनी कि हमार भी एगो भाई बा। असल में हमार कौनो भाई नहीं खे और हम कभी अपन जंगल के बर्बाद ना करब। ई सुन के सब जानवर खुश हो गईलन सा और वापस जंगल में आ गईलन सा। छोटू हिरन, आवे वाला खतरा से चौकन्ना रहल बढ़िया बात बा, लेकिन ये पता भी कर लेवे के चाहिए कि खबर सही बा कि गलत। बिना पता कइले कौनो भी बात के फैलावल अफवाह होखेला और ये अफवाह फैलैला से हमेशा नुकसान ही होखेला। ई सुन के हिरन के आपन गलती के एहसास भइल और फिर ऊ दिन के बाद ऊ अफवाह फैलावे के आदत हमेशा खातिर छोड़ देलस।